बोल सियावर रामचंद्र की जय। कैसे करूं मैं वंदना, कैसे करूं मैं वंदना, ना स्वर ना आवाज। आज परीक्षा है मेरी, मेरे लाज रखो गणराज। लाल देह लाली लसै, अरु धरि लाल लांगुर। वज्र देह दानव दलन, जय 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 कापीसुर। जय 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 रजनी के लाला हो, जय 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 रजनी के लाला, लंका म गदर मचाए हो। सिया राम, सिया राम, सिया राम जी के दर्शन पाए, चीर के छाती दिखाए हो। सिया राम जी के दर्शन पाए, चीर के छाती दिखाए हो। जय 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 रजनी के लाला हो, जय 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 रजनी के लाला, लंका म गदर मचाए हो। सिया राम, सिया राम, सिया राम जी के दर्शन पाए, चीर के छाती दिखाए हो। सिया राम जी के दर्शन पाए, चीर के छाती दिखाए हो। जय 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 रजनी के लाला हो। जय जय श्री राम। बालक पन मा तैं सूरज नारायण ला, खाए बर मुंह म दबाए रहे गा। धौलागिरी पर्वत ला तैं हथेली मा, संजीवनी लाए बर उठाए रहे गा। बालक पन मा तैं सूरज नारायण ला, खाए बर मुंह म दबाए रहे गा। धौलागिरी पर्वत ला तैं हथेली मा, संजीवनी लाए बर उठाए रहे गा। नील गगन मा तैं सर सर उड़ाए, सीता मैया जी के पता लगाए। राम सेना ला तैं पार नगाए, सागर मा सीला सेतु बनाए। बजरंगी तोर रूप निराला हो, बजरंगी तोर रूप निराला, सबके मन ला भाए हो। सिया राम, सिया राम, सिया राम जी के दर्शन पाए, चीर के छाती दिखाए हो। सिया राम जी के दर्शन पाए, चीर के छाती दिखाए हो। जय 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 रजनी के लाला हो। कुम्हार ला, भुइयां म तैं ह पछार डारे हो। अहि रावण ला पातालपुरी जाके, जान सहित ओला मार डारे हो। पापी घमंडी गा अक्षय कुमार ला, भुइयां म तैं ह पछार डारे हो। अहि रावण ला पातालपुरी जाके, जान सहित ओला मार डारे हो। राम लखन ला गा तैं ह छोड़ाए, भूत परेत देख तोला डराए। मारुति पार तोर कोनो नइ पाए, सबके बिगड़े काज बनाए। हाथ गदा हे कपि मुख वाला हो, हाथ गदा हे कपि मुख वाला, अचरज महिमा देखाए हो। सिया राम, सिया राम, सिया राम जी के दर्शन पाए, चीर के छाती देखाए हो। सिया राम जी के दर्शन पाए, चीर के छाती देखाए हो। सिया राम जी के दर्शन पाए, चीर के छाती देखाए हो। सिया राम जी के दर्शन पाए, चीर के छाती देखाए हो। सिया राम जी के दर्शन पाए, चीर के छाती देखाए हो। सिया राम जी के दर्शन पाए, चीर के छाती देखाए हो। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। हेलो। बोल सियावर रामचंद्र की जय। कहो ना, बने जोर से कहो। गौरी शंकर भगवान की। पहिली मैं सुमरंव संगी, दोनों गोड़ के लमैया ला। दूसरा म बंदंव भैया, खंभा के उधैया ला। पहिली म सुमरंव संगी गोड़ के लमैया ला। दूसरा म बंदंव भैया, खंभा के उधैया ला। तीसरा म बंदंव संगी, आँखी के मुंदैया ला। चौथा म सुमरंव संगी, एती ओती के घुमैया ला। खंभा मन ले अलग-अलग हो गे। सब खंभा ल पोगरा डरे हो तुमन तो। जना मन उधे बर गड़ा हे कि असन। ये खंभा ला, ये पंडाल ला थेम्ही के करे हे, त ओमा तुमन उधे हव। कई झन के उठ उठ के रेंग दिस, लाज लागिस, का हम ते खंभा म उधत ददा, कहीं मन हमला का करे बर हे? कहात होही दाई मन अतका बेर ले, कई ठन मंडली मन आगे चल दिस, कोनो ल हिजगा नइ लागिस हे। हिजगाहा कतर कि हमीच मन ला कहात कि निमान से दाई तो नइ कहात हवं। ते खंभा म उध जावत चा कहीं म उधस, हमला का करे बर हे? हव। गोड़ के लमैया के वहाँ हर्रस लइका ल भी मढ़ा दिस। ते गोड़ लमा के बइठ हो, चाहे मड़िया के बइठते हा, चाहे उलन जा, हमला का करे बर हे तोर शरीर हे गा। त मैं गोड़ के लमैया कोन ल केहेंव? भगवान विष्णु जे क्षीर सागर में सोए रथे और माता लक्ष्मी सुंदर पैर दबात रथे, वो भगवान विष्णु ला केहेंव कि भगवान आवव, क्षीर सागर ला छोड़ करके ये खजरी गांव के पावन माटी में आप आके सुंदर विराजमान होवव। खंभा के ओधैया कोन? भगवान नरसिंहनाथ। ककरो बात ल नइ सुनही त नइ सुनही, ककरो पुकार नइ सुनही त नइ सुनही। भक्त के पुकार ल जब अड़चन आथे, विपत्ति आथे, तो विपत्ति के समय में भगवान कण कण में वास करथे। वो नरसिंह भगवान ल केहेंव कि भगवान आओ, आप ला सादर नेवता जात मोर डहर ले, ए खजरी गांव के पावन माटी में विराजमान होवव। आँखी के मुंदैया, जोगी जटाधारी भगवान कैलाशपति, कैलाश के राजा, वो भगवान भूत भवन भोलेनाथ ल केहेंव कि भगवान, तोर ले बढ़िया कथा कहवैया अउ तोर ले बढ़िया कथा सुनैया ये संसार में कन्हो नइ हे। अउ राम कथा में आके पंडाल में विराजमान होवव। अउ एती ओती के घुमइया कोन? नारद जी। हाँ, ते नाम ल भुला जाबे भगवान के, ते काम ल भुला जाबे भगवान के, लेकिन नारद जी कभू नहीं भुलाय अपन काम करे बर, ना भगवान के नाम ले बर। ओला कहे, नारद जी, आप ओला नेवता हे। अउ साथे साथ श्री राम कथा मंदाकिनी के बोहावत सल्लग धार हे। डुबकी लगाय बर सकलाए गांव खजरी के सबो नर नार हे। ए गांव के पावन भुइयां ला सबले पहिली जय माँ दुर्गा मानस परिवार। हमर गांव हे बासिंग, जिला गरियाबंद के जम्मो संगवारी मन डहर ले छल कपट ला छोड़ के दोनों हाथ ला जोड़ के सादर प्रणाम करत हंव, हृदय ले स्वीकार करव। बने बने सब लोग लइका मन ह, तोर दई दबू बने हे? अच्छा, स्कूल उस्कूल जात हो बने बने? हाँ, पहिली पूछे लागथे बने बने गा। अउ जब तक बने बने नहीं रबे तब तक कहीं मन नहीं माने। हाँ, बने रबे त कहीं करन भाथे, अउ बनेच नहीं हे तोर मन ह त कहीं करे के मन नहीं होता। पहिली पूछे लागथे, बने बने हो ना? त मोला त नहीं लागत तुमन बने हो के असन। आए हो, आए हो, ततका बेले देखे तुमन तो अइसे बइठो, जानो मानो बीमार हालत में अस्पताल में बइठे हो। तो चंगा टाइप से बइठो न गा, सुनइया बरोबर दिखो। मैं सुनाए बर बइठे, तुमन सुने बर बइठे हो, एकदम चंगा। चलो सावधान हो जाओ, एकदम राम कथा सुने बर, हाँ, एकदम सावधान। अउ सावधान होके एक बार जोरदार ताली बजा के जयकार करना हे। रहा तो भला, भागत हे। ये मत समझहू मंडली वाला मन ताली बजवाथे, संचालक ह घेरी बेरी ताली बजवाथे, जय बोलवाथे कहिके। मैं पूछथंव, तुमन भात खाव त काकर पेट भरिस हे? तोरे पेट तो भरही का? मैं भात खांव त मोर पेट भरही। त ताली बजाहत त का हमर मन बर बजाहत कि तोरे बर बजाहत? हाँ, तोर बर बजाहत। त चलो, अब काबर ताली बजाय ल बड़ फायदा बताय हे राम कथा में। बाबा गोसाई संत कहे हे का, राम कथा सुंदर करतारी, अउ संशय विहंग उड़ावन हारी। राम कथा शशि किरण समान, संत चकोर करहि नित पान। अब चलो दोनों हाथ ऊपर करो। ऊपर काबर करवाय हंव बतावंव। जो हाथ को ऊपर करता है, सच में कहाथंव भगवान वो जल्दी ऊपर ले जाता है। ये डर्रा गे, प्रमोशन, प्रमोशन। हाँ, ये तन ला पाहना ते तन ला प्रमोशन करना हे। चलो जोरदार ताली बजाओ, बोलो सियावर रामचंद्र की, गौरी शंकर भगवान की, अंजनी नंदन हनुमत लाल महाराज की, हर हर। बड़ा सुंदर कथा हे, सुंदरकांड की यात्रा। सुंदर कांड। सुंदर माने, सुंदर माने ब्यूटीफुल, हे ना? ये रामायण के सबले सुंदर ब्यूटीफुल कांड हे, एकदम खूबसूरत कांड। एला संकट मोचन कांड केहे, संकट मोचन। जेने सुंदर कांड के पाठ करथे ना, ओकर जीवन में कभू संकट नहीं आवय। ये सुंदर कांड हे। मैं जब भी घर ले निकलथों ना रामायण गाय बर, वैसे तो मैं दिसंबर ले रामायण गाय चालू करे हों। आदमी के जीवन में रामायण तो सार हे गा ईमान से। ते जब तक रामायण नहीं गाबे, तब तक ले मोह के बीमारी दूर नहीं होवय। अब मोह के नाम काय खजरी। ईमान से मैं एक घाव तुम्हर गांव में रामायण गाथों नहीं, त हम एक साल मोर खजरी नहीं होय, मतलब मोह नहीं व्यापे। हाँ, एकर सेती मैं खजरी गांव आय बर तरसथों, एक बार तो जाय बर मिले मोर खजरी, अइसे कहिके। लेकिन तुम्हर गांव बड़ा भारी खतरनाक हे वो, माँ कसम। कोनो ल पूछबे त गारी खा जाबे। मैं पूछ परेंव सियान ईमान से, मैं गलती करेंव, पूछेंव त गा। मैं आते साथ पूछेंव कहाँ, अहिवारा म पूछेंव, मोला खजरी जाना हे कहिके, ठीक से बात कर कथे, तब लेन गाँव के नाम पूछबे तब। हमर महासमुंद जिला में एक ठन गाँव हे चिरको, वो मंडली वाली मन अपन नाम ला बदले बर गाँव में मीटिंग करे रहिस हे, हमर गाँव के नाम ला बदलो कहिके। वो खतरनाक हे वो, ईमान से उहाँ के बहू बेटी मन तीजा जाथे नहीं, त मइके ससुरार जाय बर ढेरियाथे अउ डबल। एक दिन झगरा होत रहे अपन दाई बाबू सन। पापा, काय बेटी? ए पापा, काय वो? हम नी जान गो, एक घांव गेन ते गेन ससुरार, अब तीजा आहन ते डबल नी जावन। काबर वो? हम जब ले गेन तब ले हमर ससुरार के रोग ही रोग, हमन चिरकहिन, चिरकहिन कथे कथे। तो गांव के नाम ला बदलिस वो, चिरको ला ना चित्रकूट करे ता। त नाम रहेल का गलत थोरे वो, नाम बड़े दर्शन छोटे, दिया तरी अंधियार। त ये गांव सुंदर गांव हे, अतका पन गांव तो निमान से मैं कहूंचो नहीं देखे हों ना। अतक सुंदर कैमरा लगे हे, त इहां के मन सुंदर सुंदर बइठे हो, कोई चीज ला देखत हो, कोई सब झन एकदम एकदम मस्त एक दूसर में विलीन हो राम कथा में। हो, अब चलो ये रामायण के बारे में जानबो। ये जो कथा मिले हे ना मोला सुंदरकांड के दोहा क्रमांक 3, 1, 2, 3, ब्रह्मा विष्णु महेश, तीन तिखार महाविचार, तीन तिखार महाविचार, यानी सुंदरकांड के कथा में मोला मिले हे हनुमान जी के कथा गाहूं। ये सुंदरकांड में हनुमान जी के वीरता के बारे में चर्चा होहे, हनुमान जी के कार्य के बारे में चर्चा होहे। हनुमान जी जो भी कार्य करे हे ना, वो परोपकार के काम करे हे, निस्वार्थ के काम करे हे। ते सुंदरकांड के चर्चा करबो, तो पहिली हमला जानना का हे, ये रामायण हमन सुनत हन, ते रामायण हमर बर काय? ये रामायण हमर बर काय जानथो दाई? ये तन ल पा के हन ना, नासवर शरीर, माटी के काया ला, ते माटी के तन ल ना बने बनाए बर ये रामायण हरे ता। कोनो ल पूछबे ना दाई, आज के दिन में बने बने, त कई झन मन का बने बने हावन दादा, जिंदगी कटत हे। मनखे के तन ल काटे बर नी दे हे भगवान ह, जा ते जिंदगी काटबे कहिके। ये जिंदगी ल जिए बर दे हे, ते जिंदगी ल अच्छा जीना हे, त जिंदगी जिए के रद्दा बताथे रामायण। ये रामायण काय बताओ बेटी मन, पढ़इया मन जानहू, प्रैक्टिकल, प्रैक्टिकल, प्रैक्टिकल जानथो? जइसे ते दुकान में ले बर गे हस, ते डोकरी दाई रोज दिन लाइफबॉय साबुन में नहात हस, अउ दुकान में फेर ले बर गे हस, दुकान वाला नवा कंपनी के साबुन ला देथे, दाई ये साबुन में ते एक बार नहा के देख वो, ते कबे बेटा मैं आज तक ले ये साबुन में नहीं नहा हूँ, पुराना जमाना के साबुन में नहा हूँ। दाई एक बार इस्तेमाल तो करो फिर विश्वास करो, पहले इस्तेमाल करो, जोर से बोलो, पहले इस्तेमाल करो। हाँ बेटी, त ये रामायण ला तुमन ला इस्तेमाल करे लागही अपन जीवन में, तब तोला भगवान में विश्वास होही। हाँ, ये रामायण में इस्तेमाल करे के आय, अपन जीवन में इस्तेमाल करना हे। हाँ, यूं तो आसान है कलयुग में, यूं तो आसान है कलयुग में, पत्थर को भी भगवान बना लेना, और यूं तो आसान है इस कलयुग में, ये छोटे छोटे नवजात बच्चों को हिंदू या मुसलमान बना लेना, लेकिन याद रखना खजरी वालों, लेकिन याद रखना मेरे संतों, इस दुनिया में एक चीज नामुमकिन हो गया है, और वो क्या? एक इंसान को इंसान बना लेना, एक इंसान बना लेना। इंसान बने के रामायण हे। हनुमान जी लंका म पहुंचिस। अब लंका म घूम घूम के खोजत हे मैया ला, माता जानकी ला। अब माता जानकी कोन ए, भक्ति ला। अब भक्ति के खोज करे बर जाबे ना त भारी समस्या आथे, भारी समस्या। हनुमान जी जब लंका में गिस ना माता ला खोजे बर, तो ओकर जाए के पहिली समस्या चालू हो गे गा। हमर बहिनी बतात रहिस अभी, भैंसा कट्टा वाली मन जबरदस्त टाइप से हनुमान जी ऊपर का का समस्या बीतिस तेला, लेकिन हनुमान जी समस्या नहीं डर्राइस हे। हाँ, ते कोनो राम काज बर जात हस ना, अगवानी करे हस त, ते रुक मत, रुक मत। जो श्री राम का नहीं, बोलो, बोलो, जो श्री राम का नहीं, मर जावे वो माँ बाप की बेटा, मर जावे वो माँ बाप की बेटा जो माँ बाप पे हाथ उठाता है, और मर जावे वो कुल के बेटी जो कुल पे दाग लगाती है। अजी मर जावे वो माँ बाप की बेटा जो माँ बाप पे हाथ उठाता है, और मर जावे वो कुल के बेटी जो कुल पे दाग लगाती है, और मर जावे वो गांव के मुखिया, और मर जावे वो गांव के मुखिया जो गांव में गलत न्याय सुनाता है, और मर जावे वो माटी के मानव जिनके मुख में राम नहीं आता है, जिनके मुख में राम नहीं आता है। राम के नाम ल हृदय में धारण करके लंका पहुंच गे। अउ लंका घूम के देखत हे, पाछू के दरवाजा म गिस त बड़ झन रखवार, एती के दरवाजा म गिस त बड़ झन रखवार, एती के दरवाजा म गिस त बड़े बड़े रखवार। लंका म घूम के देखे न वो, खुसरहूं लंका म कहिके त बड़े बड़े रखवार। त हनुमान जी इतना बलशाली हे, इतना बुद्धिमानी हे, इतना संकट मोचन महावीर हे, वो सोचिस, मैं पाछू डहन के दरवाजा म काबर जाहूं, चोरहा बरोबर, मैं कोई गलत काम करे बर थोरे जात हों, चोरहा टाइप से, हाँ? मैं एती के दरवाजा म घलोक नइ जांव, यहू तुक में नइ जांव, मोर ऊपर राम के कृपा हे, मैं आगू वाला दरवाजा म जाहूं, एकदम सोज वाला म, पहले देखे जाही। हाँ, हनुमान जी सोज वाला दरवाजा म गिस, बड़े मुहाटी लगे हे, 100 फीट के लंबाई दरवाजा। कतका? 100 फीट के लंबाई, 99 फीट के चौड़ाई दरवाजा। अरे बाप रे, अतका जन दरवाजा में नाइट ड्यूटी करत रहे कोन हा? लंकनी हा। नाइट ड्यूटी, नाइट ड्यूटी, ड्यूटी समझथव? वो लंका के ड्यूटी बजात रहे, वो रावण कहे रहे लंकनी, नाइट ड्यूटी तोरे। हव, उहां ड्यूटी बदलत रहे, 12 घंटा के 12 घंटा। जाने वो, जइसे मंडली बदलथन, तइसने उहां ड्यूटी बदलत रहे, हव। त लंकनी नाइट ड्यूटी करत रहे, ओमे लिखा रहे, बिना अनुमति के, हैं? हाँ, बिना अनुमति के प्रवेश निषेध हे। उसने लिखे रहिथे बड़े बड़े महल मन में, बड़े बड़े गार्डन मन में, बड़े बड़े कर्मचारी भवन में। त लंका कोन कर छोटे मोटे कर्मचारी भवन हे का? भारी बड़ कर्मचारी, इतना बड़ पद में रही लंकापति रावण, हाँ, भारी बड़ पद में इतना कन कर्मचारी, देवता मन ला कर्मचारी में लगा दे हे। ए हवा, ए हवा, चल बाहर। त हवा घलोक बाहर हे। आगी ल कहे चल बर, त आगी बरे। यहाँ तक से काल ल तको अपन हाथ में रखे, अतका बड़ ओहा राजा रिहिस लंका के। त हनुमान जी देखिस, पुर रखवार देखि बहु कपि मन कीन्ह विचार, अति लघु रूप अरु धरौं निसि नगर करौं पैसार। नइ बने, अतका जान शरीर ल धर के कोनो जाहूं, त कोनो भी देख डरही। त एमे मोर ताकत ह काम नइ आय, मोर शरीर ह काम नइ आय। एक झन छत्तीसगढ़ी म का के मोटा देख के डरो मत। मोटा देख के, पतला देख के, मोला देख के आदमी मन मनमाने डर्राथे, लेकिन ताकत नइ मोर। अब ये टूरा फिलफिली असन दिखत हे, ढकेलबे पुक ले उड़नथे, माँ कसम। भारी ताकत हे कर, इतना बाजथे ढोलक, ढिंग, ढांग, पट, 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 पट। वो हनुमान जी नहीं, ये शरीर काम नइ आय, ये ताकत काम नइ आय, मैं विवेक काम आही, विवेक। त का करी, मन में विचार करिस ओहा, नहीं, मोला छोटे बनना चाहिए। जे काम बड़े में नइ बने, वो छोटे बन के करे लागथे। हव, त हनुमान जी नान कन बन गे। कतका जान, अति लघु रूप धरौं, छोटे से रूप धारण करौं, याने निसि नगर करौं पैसार। त हनुमान जी कतका बड़ रूप धरिस वो, मसक समान रूप कपि धरे। मसक याने मच्छर, मतलब मच्छर के समान रूप। कई झन मच्छर के रूप धारण करिस कथे, टीकाकार मन लकर लकर, हमू बई डर पहिली बोलत रहेन, मच्छर के रूप धारण करिस कहिके, ये तितली आगे दे। वो कोनो बेर चल दी, वो तितली तुमला नइ दिखे, सब्बो झन दूरिहा ल दिख जाही वो। अतका जान मंच बने हे, वो वहां चल दी, वो मुंह जग ले पार हो गे ओकर, तभो नइ देखिस कोनो हा। नान कन, अउ दरवाजा बड़ जान हे, ये मेन गेट बने हे तुंहर गांव के, वो दे, वो मेर कतका बेर माछी आवत हे अउ कतका बेर जावत दिखत हे। नानकुन बन गे, ताकि मैं अंदर खुसरंव, तेला कोनो देखे मत अउ जाके वापिस आ जांव। त हनुमान जी नानकुन रूप धारण करिस नहीं, छोटा से रूप धारण करिस, वहू ला देख डरिस कोन? वो नाइट ड्यूटी बजात रहे, कोन? लंकनी हा। अउ कथे का, "ए बंदा, खबरदार, रुक जाओ, मोर निरादर करके, मोर निरादर याने मोला पूछे बिना ते कइसे अंदर जात हस?" लंकनी किहिस हनुमान ला, का, "ए बंदर, बिना अनुमति के कैसे चला लंका अंदर? मोला रावण के आदेश हे, चोर मन जाथे तेला मैं खाहूं, चोर मन हमर लंका म खुसरथे तेला मैं खाथों, मोर इही काम हे, खाएच के काम। हाँ, त मैं पूछथों दाई हो, खा ना जी, तोर मुंह बनाए हे त जी। माँ कसम ते खा। कइसे दाई? तोर मुंह बनाए त खाबे नहीं वो, भूख थोरे मरबे। त लंकनी खाए बर कहे रहे, त कोन ला? चोर ला। चोर ला खाबे के, अउ तोर खाए बर के ते चीज ला खा न गा, गलत चीज ला थोरे खाबे ते हा। अई, मुंह सब ला दे, बने चीज खाबे के, ते गलत चीज ला खाहूं के मुंह फाड़बे त उल्टा नहीं होही? तोला डायबिटीज हो जाही। हाँ, गैस बन जाही, उल्टा पुल्टा खाबे त तोला पचक हो जाही त। हनुमान ला कहाथे, "ए बंदर, तू बिना अनुमति के कैसे चले लंका अंदर?" हनुमान जी कथे, "ए लंकनी, मैं हूँ बंदर, मैं हूँ बंदर, मेरे हृदय अंदर है राम, इसलिए चला मैं लंका के अंदर। जिसकी हृदय में राम है, वही जा सकता है लंका।" त हनुमान जी ओला एक मुटका मारिस कथे, जोर से। कइसे? जानी नहीं मरम मर सठ मोरा, मोर आहार जहाँ लगी चोरा। मुठिका एक महाकपि हनी, रुधिर बमत धरनी ठन मनी। हनुमान जी मुटका मारिस, ए मुटका हा संत के मुटका ए। काकरो मुटका ला नहीं खा के सुधरबे, सुधरबे, लेकिन संत के कोनो मुटका पर गे नहीं त तोर सुधार होही तोर जीवन में। हनुमान जी असन संत ए धरती में कोनो नहीं हे। हनुमान जी से असन सत्संग कराने वाला ए धरती में कोनो नहीं हे। हनुमान के मुटका परिस। हनुमान जी कथे, "लंकनी, कोन ला खाथस ते ह वो?" "चोर ला खाथंव।" "अच्छा, त ओतका जुवाले तोर आँखी कहाँ रिहिस हे, तोर दिमाग कहाँ रिहिस हे? चोर ला खाथस ते ह? एक ठे बड़े जन मुहाटी हे, वो रावण ह इही मुहाटी ले जब चोरी करके लेगिस हे, पर नारी अपहरण करके लेगिस हे अबला दाई ला, ओतका बेर तोर कहाँ रिहिस मुँह, ओतका बेर वो नइ खाते ते ह?" कहिके दनाक ले मुटका मारिस वो। अउ हनुमान के जब मुटका परिस ना, त लंकनी के हृदय में जो अज्ञान रिहिस हे, काम, क्रोध, मद, लोभ, ईर्ष्या, द्वेष, छल, कपट, मोह के अंधकारी में फंसे रिहिस लंकनी, वो सब लहू बरोबर गद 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 गद, पल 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 बाहर में आ गे अउ ज्ञान हो गे ओला। ए मेर के पावन कथा ला अउ गाबो, ओकर पहले छोटे से भजन करथन। बोलो सियावर रामचंद्र की जय। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। ये दुनिया में अमर नइये, कोनो के गा चोला। अरे आँखी म देख के अंधरा होगे, का कहँव मैं तोला, बच्छर बच्छर बीत गे बच्छर। बीत गे कई नछत्तर जी, बच्छर बच्छर बीत गे बच्छर, बच्छर बच्छर बीत गे बच्छर, बीत गे कई नछत्तर जी। अरे जुग जुग ले जुग जुगावत हे भैया, राम नाम दू अक्षर जी, राम नाम दू अक्षर जी। नाम ला तैं झन छोड़बे। जिनगी अपन बना के संगी रे, सिया राम ला तैं झन छोड़बे। जिनगी अपन बना के संगी मोर, राजा राम ला तैं झन छोड़बे। ए मोर दीदी तैं किरिया खा ले, ए मोर बहिनी तैं किरिया खा ले, प्रभु राम ला तैं झन छोड़बे। जिनगी अपन बना के दीदी वो, सिया राम ला तैं झन छोड़बे। जिनगी अपन बना के बहिनी मोर, राजा राम ला तैं झन छोड़बे। प्राण जाही फेर वचन नइ जाही, रघुपति राघव राजा जी। दशरथ नंदन रघुकृत चंदन, कौशल्या के दुलारा जी। प्राण जाही फेर वचन नइ जाही, रघुपति राघव राजा जी। दशरथ नंदन रघुकृत चंदन, कौशल्या के दुलारा जी। भज लेना हरदम संत मुनि के संग, सिया राम ला तैं झन छोड़बे। भज लेना हरदम संत मुनि के संग, राजा राम ला तैं झन छोड़बे। ए मोर जहुरिया ये वादा हवय, आहा जहुरिया ये वादा हवय, राम नाम ला मैं नइ छोड़ंव। दुनिया ला छोड़हूं मगर संगी रे, सिया राम ला मैं नइ छोड़ंव। दुनिया ला छोड़हूं मगर संगी रे, राजा राम ला मैं नइ छोड़ंव। श्री राधे। धर्म के मान बढ़ैया हवय, लक्ष्मण के बड़े भैया जी। भरत शत्रुघ्न शीश झुकावय, आनंद हे पुरवैया जी। धर्म के मान बढ़ैया हवय, लक्ष्मण के बड़े भैया जी। भरत शत्रुघ्न शीश झुकावय, आनंद हे पुरवैया जी। भज लेना हरदम संत मुनि के संग, सिया राम ला तैं झन छोड़बे। भज लेना हरदम संत राम ल तैं झन छोड़बे। जिनगी अपन बना के दीदी वो, सिया राम ल तैं झन छोड़बे। जिनगी अपन बना के भैया गा, प्रभु राम ल तैं झन छोड़बे। जय हो। जिनगी अपन बना के संगी रे, सिया राम ल तैं झन छोड़बे। जिनगी अपन बना के बहिनी मोर, प्रभु राम ल तैं झन छोड़बे। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। जीवन मिलना भाग्य की बात है, जीवन मिलना भाग्य की बात है, मृत्यु आना वो समय समय की बात है। मगर मर करके भी इस दुनिया वालों के दिलों पर जीवित रहना, ये कर्मों की बात है, ये कर्मों की बात है। जे संसार में जनम धर के आए हे ना, ओला एक दिन मरना हे ना दाई। जे आन ते जाबो नहीं, दुनिया ले एक दिन जाना च हे। दिन होथे त रात होथे, बिहनिया होथे त सांझ होथे, सूर्य उगथे त बुड़थे, सुख हे त दुख हे, ते जनम धरे त तोला मरे लागही। चाहे खजरी गांव के मन म होवा, चाहे हमर बासिंग गांव के मन होवन, एक दिन सब ला मरे बर हे। त हमन रामायण पढ़त हन, त का भगवान के भजन करत हन, त का नी मरबो? मरबो। हव, कोनो कोनो आदमी मैं नीच मरंव कहिके सोचथे, डोकरी डोकरा हो जाथे, एकदम खटिया म पथे, तभो ले ओकर जियेच के मरत हे, बतात हंव, मनमाने दिन जीते कहिके। हाँ, लेकिन ये मान के चलो कि मरना सत्य हे। त ते जनम धर के आस, त तोला मरे लागही। त यहू बात हे ना, तोला कइसे मरना हे, वो तोर ऊपर में हे। भगवान मारने वाला हे, भगवान बचाने वाला हे, ये सबो जानथन। भगवान दुख भी देथे, भगवान ह सुख भी देथे, देथे ना? भगवान दुख भी देथे अउ सुख भी देथे। त तोला सुख पाना हे कि दुख पाना हे, तोला चयन करना हे। चयनकर्ता हमन हरन, देने वाला हरे। जइसे तोला गोदी खने बर दे दे मेट ह नाप के, ते आधा गोदी खनबे त आधा गोदी के पइसा पाबे, न वो? एक गोदी खनबे त एक गोदी के पइसा पाबे, अउ आधा गोदी खन ले सब एक गोदी पइसा नइ आय कि मेट ला झगड़ा करबे, काला ला धरबे त बनही का? नइ बने। सियान मन एक ठन सुंदर हिंदी में, मैं भुला जाहूं, गारी झन दूहू, मैं पहली बार अब्बड़ दिन में कहत हंव, धर्म की डिग्री हुई, धर्म की डिग्री हुई, जब काल कुड़की आएगी, एक न एक दिन यह अधेड़ शरीर नीलाम कर दी जाएगी, नीलाम कर दी जाएगी। हाँ, सरकार कर्जा देता है उधार, उधार में लेथन नहीं लोन हमन सरकार कर पइसा। सरकार कर्जा देता है उधार, तोर बिगड़े हुए काम ला, हाँ, सुधार। पइसा काबर लेथस ते लोन, दुकान खोलहूं कहिके, हैं, बकरी पालहूं कहिके, अउ ते बकरी ल पाले ल छोड़ के ते ह कुकुर पालबे त बनही? बकरी ल पाल। हाँ, जो काम बर पइसा ले ते काम ल कर। सरकार कर्जा देता है उधार, तोर बिगड़े हुए काम ला सरकार कर्जा देता है, मगर लिखता है, हाँ, यशवंत साहू खजरी वाले 5 लाख रुपया दिया हूं। कहाँ है यशवंत? संचालक गुरु जी? हाँ, लिखथे नाम ल वो ह। हाँ, तो जनम धर के भेजे, कइसे वो सुखबती दीदी? तो नाम लिखा है, हाँ, अमुक तारीख के ते जनम धर के खजरी में गे हस। कतका दिन ले तोर खजरी हे? मतलब मोह हे गा, मोह गा, समझथस बात ला। ते मोह में फंस गे हस, तोर मोह ल छोड़। अउ जब तक तोर मोह नइ छोड़बे, तब तक ते तोर नइ मिटाय। कहाँ काम, क्रोध, मद, लोभ हा, बोल भगाना हे तोला, हाँ। सरकार कर्जा देता है मगर लिखता है, पटही कि नी पटही वो 1 साल के बाद दिखता है। अब पइसा नी पटाबे त चपरासी ला, साहब ह गा, चपरासी ला नोटिस धर के भेज दिस आगू, चपरासी जाओ, खजरी में जाओ, 1 साल हो गए उनके पैसा वसूल कर ले आओ। नोटिस धर के आइस, चपरासी ला नोटिस धर के भेज दिस आगू, चपरासी नी देवत, हाँ, नहीं देन का करे बेटा, हाँ। बाद में फटफटी में चढ़ के आगे बाबू। हाँ, बाबू साहब पहुंच गे दन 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 दन। पूरा 112 ल धर के। बाबू साहब ला देख के किसान लागे हफरासी, हे भगवान, कहाँ भागंव, कहाँ भागंव, बड़े साहब आगे, कइसे करंव, कहाँ लुकाबे ते, हाँ? बाबू साहब कथे, "ए किसान, कहाँ है तेरा पैसा? एक साल हो गया, निकालो बैल और भैंसा, हम कुड़की करके ले जाएंगे।" वो समय तोर पारी आही, तोला कुड़की करही ते समय, ते शरीर ला सदुपयोग कर ले, तोला दे हे सदुपयोग करही कहिके। हाँ, ये शरीर केवल एके काम आना चाहिए, जो श्री राम का नहीं, तोर ददा के नहीं, परलोकिन गतर के। जे शरीर श्री राम के काम नइ आइस, भगवान के काम नइ आइस ना, तो शरीर बेकार हे। ए शरीर ला न ते कोनो अच्छा काम बर लेगबे ना दाई, त कतको तोर जीवन में बाधा आवे, तोर बाधा रोक नइ सके। हाँ, हमर का जीवन में नइ आत होही बाधा? रामायण पढ़े ला आन हमन खजरी गांव अतका दूर ले, त हमर कतका बाधा आथे हम जानथन। भगवान के जीवन में कई झन बाधा आइस, नारी मन बाधा बन के परे हे। हमर जीवन में जब रामायण में निकलथन, आज 15 दिन होगे, माँ कसम सबले बड़े बाधा त हमर घरवाली हरे, हमर घर के। अरे संचालक गुरु जी, घर के मुहाटी में गाड़ी खड़ा होवत देरी हे, कहाँ जाथा? रामायण में जावत हंव। रामायण असन में जाथन त डर्राय डर्राय बता, रामायण में जाहूँ ओ। अई, परन दिन तो आस या, अउ जात हस या। कते डहन जाबे, वा खजरी डहन जात। महूँ जाहूँ दाई, कइसने खजरी कते। त तोला तो होय रिहिस का या कथे मोला। मिटा गे कथों। महूँ जाहूँ। लोग लइका के माया म फंसे वो गा। मोह म फंसे हे त कहाँ मिटाही? जब भगवान के कथा म जाबे त तोर मोह रूपी खजरी बीमारी दूर होही। हाँ, रामायण में उत्तरकांड में सबसे बड़े बीमारी हे मोह। त नइ लेगस या, मत जावो, तेनी हम आवत हमन टूरा टूरा जाथन। त का होही त? मत जा कथों त। हाँ, हम जानत हन काबर नइ लेगस तेला। बहिर बहिर में घूमत हो, चिक्कन चिक्कन खावत हो, चिक्कन चिक्कन दिखत हो, अउ गाँव म अब्बड़ भारी चिक्कन चिक्कन गोठियावत हो। हम जानबो काला खाथन तेला, माँ कसम। यहाँ जन जन आलू। वो आलू ला ये रोगही रोगहा मन चानथे, भोजनालय वाला मन, त बड़े कुटी कुटी काटना चाहिए गा। अपन घर कस रांधना चाहिए। पूरा पूरा मैं ना, ये गांव में 8-9 साल पहले वो आए रहे हों, डोकरा डोकरा, ये 2 बजे रात के बैठे, रात पहा दे रहे, जाने वो। ते तो होय नइ रहे होबे वो समय बेटी। ते नान कन पेट भीतर में नइ आए रहे होबे, त 10, 12, 15 साल होगे सोई न जी गुरुजी। ते नान कन ते जानबे, अभी 3-4 साल के तोरे जान डरबे, हाँ। त हम जानबो 2001 ले हमर मंडली चालू होए। वो समय चिंगरौद के नाम से आए रहेन, सुरता करो। ऐसे ऐसे कलाकार आए रहिस हे, ओमन ला देख के ऐसे मोर दिमाग खराब होत, मोर आंसू निकल जाए। बजावत बजावत सूत जाए 2 बजे रात के निमाज। ऐसे कलाकार वो समय आए रहेन जी, एकदम नानकुन गाड़ी में आए रहेन, फटफटी में बैठ के ता। हव, ता मैं ओला समझाथों, नइ माने। मैं अपन बारे में बतात हों, मैं अतका कन आलू खाए हों मोर जीवन में, 2001 ले आलू खाए के चालू करे हों। जादा वो, पहली परहेज, घर में परहेज चले। अतका कन आलू खाए हों, ये कोन साल ए चलत हे हा? 2024, 2001 ले रामायण गात हों, के साल होगे मोर रामायण गात? एक दिन में दू घांव भात खात हों या तीन टाइम भात खात हों। मैं कभी-कभी घर में बैठ के गुना भाग करत हों, मैं चार पांच ट्रक आलू ल खा डरे हों। ये आलू के देन ताय दाई, ये टूरा मन नइ खाय आलू ला, छांड़ देथे तब मुंह कतेक ल भोगाबे रे, रेगड़ा का तरके ते हरे। आलू में कतका शक्ति ते का जानबे। हाँ, आलू बिना कहीं साग नइ बने ता। अउ समझे नहीं, बाई जी कथे, त बाधा, बाधा, राम काज में अनेक बाधा। हनुमान जी के जीवन में बाधा आइस, अउ एक ठो बाधा आ गे अभी, लंकनी बाधा बन गे। त लंकनी ले एक घूंसा मारिस जोर से। अउ कोई कोई संत मन सवाल करिस, हनुमान जी ब्रह्मचारी आय, त नारी ला कइसे मारही? अउ हनुमान जी जब जब भी ओकर संग भेंट होय, त नारी मन से ज्यादा भेंट होय हे। यानी वो संत ए, संत के उपमा बताय हे, संत का ए, कुम्हार के भांति आय। अउ हमर समाज में जो मानव तन हन, वो काचा माटी के समान हन। संत मन जइसे प्रकार के कुम्हार मन काचा माटी ला विभिन्न प्रकार के बर्तन बनाथे, वइसने संत के काम आय। संत के चरण में जाय ले, संत ला देखे से ही तोर जीवन में शुभ होही, अउ संत के संग संगत करे ले तोर जीवन में ज्ञान के प्रादुर्भाव होही। जब लंकनी मार परिस नहीं मुटका, त ओला ज्ञान आगे। अउ ज्ञान आगे, दोनों हाथ जोड़ के खड़े होगे। हे हनुमान जी, हे कपि, हे बानर, जब रावण ला वरदान दे करके ब्रह्मा जी जावत रहिन ना लहुट के, त वापसी के बेरा ब्रह्मा जी मोर कर खड़ा होइस अउ कहिस कि लंकनी, अगर कोनो बानर के मार ला खा के तेहा कोनो गिर जबे, लड़खड़ा जबे, ओ दिन समझ जबे कि रावण कुल के नाश होए के पारी आगे हे। अब मैं जान डरेंव नाथ, मोला ज्ञान होगे, तें अउ कोनो नो हस, वो भगवान के भक्त आस। अउ तोर दर्शन होगे त मोला अइसे लागथे भगवान के दर्शन होगे। तोर संग सत्संग करके मोर जीवन कृतार्थ होगे। ये शरीर ला मैं पा हंव, राक्षसी के शरीर ला, फिर भी मैं तोर दर्शन करके ये राक्षसी शरीर ला मैं आज पूर्णतः पवित्र कर डरेंव। यही बात लिखिन का, तात स्वर्ग अपवर्ग सुखा, धरी तुला एक अंग, तुल न ताहि सकल मिली, जो सुख लव सतसंग। जाने मैया हो, सत्संग ले बड़े कहीं चीज नहीं है। हाँ, ये हमर समाज ला संस्कार में ले जाथे, संस्कार में। ये हमर बेटी बेटा मन ला सही संस्कार देना हे। स्कूल में पढ़त बहुत हे हमर बेटी मन, बहुत संस्कार पा गे हे, लेकिन उंकर मन के सनातन के संस्कार नहीं हे। मैं परन दिन एक झन लइका मन ला पूछेंव, बड़े बड़े होशियार लइका मन बइठे रहे, बेटी हो, का का पढ़त हो? एक झन कहे 10वीं, एक झन कथे 11वीं, एक झन कथे 8वीं। नानकुन बात पूछों का बेटी? केहेंव त पूछ न कका, जानबो त बताबो किहिन हे। मैं पूछ परेंव, के ठा युग होथे बेटी कहिके, त वो लइका मन मैं बताहूँ, मैं बताहूँ कि खड़ा होगे गा, भारी होशियार हे लइका मन। त मैं एक झन ला केहेंव, के युग हे बेटी? 12 युग होथे कका कथे। 12 युग। त का का युग केहेंव त जनवरी, फरवरी, मार्च कहे वो। माँ कसम वो। त मैं हा युग के बारे में पूछेंव, युग के पता नहीं है। पहिली एक झन गुरुजी पांच ठा कक्षा ल एकदम आराम से पढ़ावय, 100 झन लइका ल बइठार ले, कहय, मेरे प्यारे बच्चों। हाँ गुरुजी। मोर डहर ला देखो बेटा। हाँ गुरुजी। गुरुजी पेन ला धरे, कलम ला धरे अउ तख्ता डहन का लिखे, बच्चों। हाँ गुरुजी। मान लो बेटा, मान लो ये ऐसा है। त कोनो लइका किहिस का, गुरुजी नहीं मानन ये ऐसा है। एक झन गुरुजी 100 झन लइका ल मना डरे, पांच ठे स्कूल के लइका ल पढ़ा के ज्ञान देवय। अब एक ठन कक्षा ल पांच झन गुरुजी नहीं पढ़ा सकत हे। वो गलती तोरो हरे। एक रापट मारथे त, पापा, वो चंद्राकर गुरुजी मारिस हे। वो तोर मारिस रे, मोर बेटी ल ते मार देस रे। दई ददा मन घलो गलती करथन। अब तो मैं शासन प्रशासन ले एक ठन लागू करे हंव। मैं 2024 में जनवरी ले चालू करे हंव। हर मंच में एक बात बोलथंव, जतका कन आवेदन दूहू, ततका आवेदन सरकार ला देवव। हमर स्कूल में एक गुरुजी अउ बढ़ा देते ह, केवल हमर सनातन के बारे में बताने वाला, हमर बेटी ला सही दिशा में ले जाने वाला। काबर हमर बेटी मन दरके के ओर जात हे, आज समाज के संस्कार भुला गे हे। नारा लगाय ले कुछु नहीं होय मोर मैया हो, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। बेटी बेटा, जोर से बोलो, त ते जींस पहिन के घूमबे का? कइसे डोकरी दाई, ते फुल पैंट पहिनबे फबही का? तुमन ला पूछथंव, कइसे संचालक गुरुजी, ते लुगरा पहिन के देखबे तो? हमन लुगरा घलो पहिन के देख डरे हन, माँ कसम। हमन लीला मंडली वाला लिखे हे, जय माँ दुर्गा जगराता झांकी मंडली हन हमन। हमन पैसा ऊपर बात करके जाथन। ये रामायण के हिसाब से, रामायण टाइप से आहन। त झांकी वाला मंडली एक ऐसा जरूरत पड़ही बताहू, हमन झांकी देखत हन रामलीला के। त अच्छा, तुमन ला पूछत हंव, अनुभवी होना चाहिए गांव का मन हा, मुंह ल देख के पहचानना चाहिए, शरीर देख के समझना चाहिए कि ये का बनत होही के। चलो, हमन सात झन बैठे हन, का का बनत होबो बताओ। रावण के पार्ट कोन करत होही? चलो तो। कइसे मुंह ल कथे? मैं रावण बनथंव वो। एक नंबर जाने हो। चलो ताली बजाओ अपन अपन बर, मोर चिन्हे हो तेकर सेती। 4 साल हो गे मोर रावण कदी कर। अब बने कथंव, शरीर के हिसाब से फबथे। एला रावण बनाहूं त फबही? नी फबे। एला विभीषण बनाथंव, विभीषण, मोर छोटे भाई। अउ मोर छोटे बहिनी कोन ला बनाथंव? सुर्पनखा वही दे। वो सुर्पनखा के पार्ट, नाक कटा रहे टुरा। हर साल, लीला म हर साल नाक कटवाथे, सुधरत नहीं हुआ था। हव। आ ये बिचारा बने का बनथे? दशरथ। महाराज दशरथ, अउ ए बनथे राम। अब ए बिचारा बर ताली बजाओ, जबरदस्त हमर मंडली के बहुत बढ़िया सियान के रूप में हे, जामवंत बनथे, जामवंत। हमर बेग ल उतारथे, चढ़ाथे, सब काम करथे। भैया, एती खजरी नइ हे, त कती जाही, एती जाही, ते रद्दा बताने वाला हे। मतलब हमर मंडली इतना जबरदस्त लागथे हमर कलाकार मन के ऊपर में, बता तो हमला चलाथे, मन सब झन एक से मंडली नइ बने हव। त मोर कहे के मतलब ये, तोर शरीर इतना गजब के हे, इतना सुंदर से शरीर पाहस, तोर शरीर के सदुपयोग कर। हनुमान जी जइसे जनम धर के आइस, हनुमान जी ला माता अंजना कह दिस कि हनुमान जी, बेटा, तोर जनम केवल राम काज बर होहे बेटा, राम काज के खातिर तोर होहे। ए शरीर ला तोर परोपकार के भावना म करना हे, दूसर हित के परहित के काम करबे बेटा कहिके ओला समर्पित कर दिस। अब आजकल के माता मन करही? मैं धन्यवाद देता हूं हमर वो वीर जवान मन ला। अभी 26 जनवरी गणतंत्र निकलिस, हम स्वतंत्र भारत के नागरिक बनेन, उंकर मन के देन हे, वो माता पिता ला धन्यवाद सलाम करथों मैं, जे हमर बेटी बेटा ला सैनिक में भेजे हे और वीर गति ला प्राप्त करके हमर लिए रक्षा करथे। एक झन दाई के तीन झन बेटा रहय, एक झन दाई के तीन बेटा। दाई खाली हाथ रहय, छोटे लइका नानकुन रिहिस, दूध पियत रहय, त ओकर पिता गुजर जा रहय। एक दिन वो दाई अपन तीनों बेटा ल बलाथे, बेटा राम, श्याम, घनश्याम नाव रहय तीनों बेटा के। श्याम ल कथे, बेटा, ते मोर बड़े बेटा हस रे, ते 10वीं पढ़त हस बेटा, ते होशियार रहे, तोर पिताजी गुजरिस त बेटा, ते पढ़ लिख करके का करबे बेटा, मैं गरीबिन हों रे, रुपया दू पैसा मजदूरी करके पर घर में बनिहार बन के जाथों बेटा, तोल पढ़ात हों रे, त तोर माँ के नाम ल रोशन करबे ना बेटा। हव दाई, त ते का बनबे बेटा? वो बड़े बेटा कथे घनश्याम ह, दाई, मैं ना बहुत बड़ डॉक्टर बनहूँ दाई, तोर आशीर्वाद रहे वो। माँ कथे आशीर्वाद रहे बेटा, ते डॉक्टर बन जा। मंझला बेटा ल कथे, बेटा, ते 8वीं पढ़त हस रे, तहूँ थोकन होशियार हो गे रे बेटा, तोर पिता गुजरिस त बेटा, जाने समझे के लइक होगे बेटा। तोर बड़े भैया ह डॉक्टर बनही बेटा, अउ ते पढ़ लिख करके का बने के सपना देखे हस रे? त मंझला बेटा कथे, माँ, मैं मास्टर बनहूँ, गुरुजी बनहूँ दाई, तोर आशीर्वाद लगे रहे वो, खुशी रह बेटा, ते मास्टर बनबे। छोटे बेटा ह नानकुन रहय, तीसरी कक्षा पढ़त रहय, 7 साल के रहय, ओला गोद में उठा के पालिस, दोनों आँखी ले आंसू बोहात कथे, बेटा। माँ, का रोथस वो? बेटा, ते दूध पियत रहे रे, गोरस पियत रहे रे, तोर पिताजी छोड़ के चल दिस बेटा। मैं दुखियारी तोल पोस के, पाल के, मजदूरी करके बड़े करेंव बेटा, तोर बड़े भैया डॉक्टर बने के सपना देखे हे रे। मंझला भैया तोर मास्टर बनहूँ कहत बेटा, अउ तहूँ मन में कहीं सपना रखे हस रे। हव माँ, त का बनबे बेटा तेहा? डॉक्टर बनबे रे? नइ बनंव वो। त का बनबे? मास्टर बनबे रे? नइ बनंव वो। त का कलेक्टर बनबे रे? नइ बनंव वो। त का बनबे बेटा तेहा? विधायक बनबे रे? नइ बनंव वो। दाई के दिल छलनी छलनी होगे, एक रपट तान के लइका के गाल में मारिस, पांचों अंगरी के लोर उबक गे लइका के गाल में, लइका भुइयां में चितिया के गिर गे। दाई के आंखी ले गद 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 आंसू बोहात रहय। वो लइका अपन आप ल संभाल के खड़ा होगे, दाई के आंखी के आंसू ल पोंछथे, माँ, ते मोला मारे हस दाई, मोर गाल में लोर उपके हे, ते खुद मोला मार के रोथस दाई। माँ इतना ममता हे, लइका ल मार के खुद रोवत रहय, बेटा आज तक तो कभू मारे नइ रहे हों रे। पगला, ते मास्टर नइ बनस, डॉक्टर नइ बनस, कलेक्टर नइ बनबे, त गली में किंदरे बर ते जुआ, लबरा, चोरहा बन के गिंजरबे रे पगला। अइसे के गुस्सा मार डरे बेटा, ले कहीं नइ होते, कहीं नइ बनत ते मत बन, हमला का करे बर हे रे, नइ मारंव बेटा। तो बेटा कथे, माँ, महूँ सपना देखे हों दाई, त ते कहाँ तते वाला सपना नइ देखे हों वो, बड़े भैया मास्टर बन गे, ते आशीर्वाद देता दाई, वो पैसा वाला बन जही दाई, बड़े घर ले बहू लानबे दाई, भौजी आही ते मंडली रही दाई, वो शहर में घर बसा लिही दाई। मंझला भैया मास्टर बनही दाई, वहू नौकरी वाला हो जही दाई, वहू संसार में जाके, कोनो देश परदेश में जाके घर बसा लिही दाई। ते त एके झन हो जबे दाई, तोर कर रही कोन दाई, ते डोकरी हो जबे त तोर सेवा कोन बजाही दाई। मोर मन में एक ख्याल, एक सपना हे दाई, जब मैं बड़े बाढ़ जहूँ ना, पढ़ लिख करके होशियार हो जहूँ ना दाई, तब मैं तोर चरण के सेवा बजाहूँ दाई, तोर अच्छा बेटा बनहूँ दाई। ये समाज। डॉक्टर बनना पर्याप्त नहीं है, मास्टर बनना पर्याप्त नहीं है, हम अपने माता पिता के अच्छे पुत्र बन जाएं, अच्छे बेटा बन जाएं, यही सिखाती है रामायण। आज साबित कर दिस हनुमान जी कि वास्तविक में परोपकार की भावना रखे में, दूसर के काम करे में कतका सुकून हे, कतका खुशी हे, वो कभी हनुमान जैसे काम करके देखो, तब जीवन में समझ में आही कि वास्तव में परहित सही कहीं सुख नहीं है। आवव सुंदर भजन गाबो एक ठन अउ। समय ला देख लो, मंडली मन आवत जावत हे। ठीक हे, मैं गोठियाथों त अब्बड़ लंबा लंबा गोठिया देथों कथा ला। हेलो जी। बोल सियावर रामचंद्र की जय। मन में रमा ले तो तन में बसा लेगा प्रभु के नाम ला। तोरे जिनगी ला बना लेगा प्रभु के द्वार मा, हरि के द्वार मा। ताली बजाओ। मन में रमा ले, तोर तन में बसा लेगा प्रभु के नाम ला। मन में रमा ले, तोर तन में बसा लेगा प्रभु के नाम ला। आएगा प्रभु के नाम ला, तोर जिनगी ला बना लेगा प्रभु के द्वार मा, हरि के द्वार मा। तोर जिनगी ला बना लेगा प्रभु के द्वार मा, हरि के द्वार मा। हे मन में रमा ले, तोर तन में बसा लेगा प्रभु के नाम ला। मन में रमा ले, तोर तन में बसा लेगा प्रभु के नाम ला। आएगा प्रभु के नाम ला, तोर जिनगी ला बना लेगा प्रभु के द्वार मा, हरि के द्वार मा। तोर जिनगी ला बना लेगा प्रभु के द्वार मा, हरि के द्वार मा। हो जय हो। माया म तैं भुलाए संगी रे, संगी रे, संगी रे। माया म तैं भुलाए संगी रे, संगी रे, संगी रे। माया म तैं भुलाए, बिरथा जनम गवाए, भक्ति ला नहीं तो जाने रे दुनिया में आके। माया म तैं भुलाए, बिरथा जनम गवाए, भक्ति ला नहीं तो जाने रे दुनिया में आके। आएगा दुनिया में आके, तोर जिनगी ला बना लेगा प्रभु के द्वार मा, हरि के द्वार मा। तोर जिनगी ला बना लेगा प्रभु के द्वार मा, हरि के द्वार मा। हरि बोल। जय हो। भटका डारे तोर मन ला, जी हाँ वो, जी हाँ वो, जी हाँ वो। भटका डारे तोर मन ला, जी हाँ वो, जी हाँ वो, जी हाँ वो। भटका डारे तोर मन ला, पाके मानुष तन ला, हरि भजन नहीं जाने रे दुनिया में आके। भटका डारे तोर मन ला, पाके मानुष तन ला, हरि भजन नहीं जाने रे दुनिया में आके। हाय गा दुनिया में आके, तोर जिंदगी ला बना ले गा प्रभु के द्वार मा, हरि के द्वार मा। तोर जिंदगी ला बना ले गा प्रभु के द्वार मा, हरि के द्वार मा। हे, मन में रमा ले, तोर तन में बसा ले गा प्रभु के नाम ला। मन में रमा ले, तोर तन में बसा ले गा प्रभु के नाम ला। हाय गा प्रभु के नाम ला, तोर जिंदगी ला बना ले गा प्रभु के द्वार मा, हरि के द्वार मा। तोर जिंदगी ला बना ले गा प्रभु के द्वार मा, हरि के द्वार मा। तोर जिंदगी ला बना ले गा प्रभु के द्वार मा, हरि के द्वार मा। तोर जिंदगी ला बना ले गा प्रभु के द्वार मा, हरि के द्वार मा। बोल सियावर रामचंद्र की जय। तात स्वर्ग अपवर्ग सुखा, धरी तुला एक अंग। तूलन ताहि सकल मिली, जो सुख लो सतसंग। जेला राम नहीं आय ना, वो राम ला घलोक जान डरथे सत्संग में, है ना? कभी-कभी इंसान एक छोटे से सत्संग के जगह में जाय ले बहुत चीज प्राप्त करथे। सत्संग के महिमा हे। हव। पल भर के सत्संग करबे ना, वो तोला बहुत अकन द्रव्य के दान करही। अब सत्संग करबे, देखो, लंकनी ला सत्संग होइस काकर से? हनुमान से। अब वो जान रहिस कि मोला वरदान मिलिस ब्रह्मा के, रावण ल वो समय कहे गिस कि कोनो बानर के हाथ ले अगर ते परास्त हो जबे, लड़खड़ा जबे, वो समय जानबे कि लंकापति रावण के विनाश के ओर जात हे। मैं बड़ा भाग्यशाली हूँ हनुमान कि मैं तोर दर्शन पाहूँ। ते राम के भक्त अस, राम के दूत अस। तोला कोई जरूरी नहीं मैं मइहाँ हूँ, राम ला देखे के जरूरी नहीं हे। अउ राम ला देखबे कइसे, राम ला पाबे कइसे? राम कहाँ मिलही तोला? सत्संग में, संत महात्मा के चरण में भगवान के प्राप्ति होही। बिनु सत्संग न हरि कथा, मोह बिनु न भाग। जब तक तेहा सत्संग में नहीं जाबे, नहीं बैठबे, तब तक तोला मोह के नाश नहीं होवय, अउ जब तक तोर मोह नहीं भागे, तब तक तोर भगवान के चरण में प्रेम नहीं होवय। हव। संत मन कइसे दिखथे, कहिके सवाल करिस, त संत मन हा गाय के बराबर हे। गाय, गाय जानथव? गाय, गाय ल देखे हो, गाय ह कतको चितकबरी रथे, कतको गाय ह लाली रथे, कतको गाय ह धांवरी। अउ गाय काला खाथे? का खाथे? पेरा, हे नहीं? पैरा, पैरा। ए, तुंहर भाषा खतरनाक टाइप से हे। पेरा। हो, पैरा दा तोरे हिसाब से चलहूं अब जा। पैरा खाथे, का पीथे? हमला देथे का वो ह? सुंदर निर्मल दूध देथे। हाँ। गाय के कलर कहीं हे, लेकिन गाय के दूध के कलर बदले हे? नहीं। गाय के दुहइया राउत ला देखे हस, कइसे दिखथे? वो बिहनिया कन अइसे दुहे बर आथे, को चिपरा नहीं निकले रहय। माँ कसम, ते देख गाय के दुहइया राउत ला देखबे ना, वो ईमान से ओकर कर दूध ले नहीं सकत ते हा। त राउत ला झन देख, ओकर कर सुंदर दूध ला ले। ते होटल में गे हस दीदी, ते जलेबी बनइया ल देखबे, जलेबी नहीं खा सकत ईमान से। वो जलेबी बनइया ना, अइसे जेवनी हाथ में जलेबी ल बनावत रथे, ग्राहक जादा होगे, डेरी हाथ में घलोक बनाथे, नान नान लइका बइठे तेकर मन के घलोक नाक ला पोंछ के तुरंत चालू कर देथे। छी कथे, ओला मत देखना बेटी, तोर पेट ला भरना हे, जलेबी सोच भाई खा, मर जबे लांघन ते हा। हाँ, संत वही हरे, संत के भाव हरे तोला सही दिशा में ले जाना, अज्ञान से ज्ञान की ओर ले जाना, संत के काम। लंकनी जैसे राक्षसी हा हनुमान जैसे संत से पल भर के सत्संग करिस, ओकर राक्षसी प्रवृत्ति हा लहू बरोबर बोहा गे। किहिन घलो के तात स्वर्ग अपवर्ग सुखा, धरी तुला एक अंग। जैसे दुकान में एक ठन तराजू रथे, तराजू, है नहीं, तराजू में दू ठन पलना रथे ना, ऐसे दू ठन रथे नहीं, वो बीच में ऐसे रथे कांटा, है ना, कांटा। त जेती ह गरू होथे, वो ह कति डहान जाथे, खाल्हे डहार, अउ जेती ह वजन कम रथे, ते ह टंगा जाथे। त तुमन ल उसने लागत का, हमन ऊपर में बैठे हन त टंगा गे हन, वजन कम हे हमर मन के। तुहर गरू हो, तुमन गरू, गरू, गरू। हमन चौरा में बैठे हन, चौकीदार हन, तुमन धरती में बैठे धनवान हो। हव। त मोर कहे के मतलब ये हे, त नीचे में जो होथे ना, ओकर भार जादा रथे। त संत तुलसीदास जी के कहना हे, स्वर्ग के सुख, संसार के सुख, भौतिक पदार्थ अगर तोला प्राप्त भी हो जाए, एक पलना में रख देते ह तराजू के, अब एक डहार, एक घड़ी या दो घड़ी पुनिया दो के याद, तुलसी चर्चा राम कटि कटे कोट अपराध। क्षण भर के सत्संग ल रख दे, त सत्संग के भार ह जादा होथे। हव, सत्संग करबे ते भार जादा हे। पहिली के सियान मन एक दूसर आपे आप सत्संग करे, कुछ कहे नहीं लागे, एक दूसर मिले राम राम कका, राम राम भैया, ऐसे कहे। डोकरी दाई मन सीताराम बहिनी, सीताराम गंगा जल, ऐसे कहे। अब के मन ल राम राम कहे बर लाज लागथे। पढ़े लिखे बने करी कर चाल में कीरा परे, पराये संस्कृति ल अपना ले हे। अच्छा, मम्मी कोन कोन कथो मम्मी? मार दिस गा लइका ल गा, ओकर माँ ह गा, अरे हाथ मत उठा गे, फंस जबे कहिके। अउ का? तोर ददा ल ममा कहे कर बेटी। हव, ददा तोर पापा हे, तोर दाई पापी जनम दे हे। पराये संस्कृति ल अपना ले हे। पहिली एक दूसर मिले त कतका बढ़िया कहे। अच्छा, एक दिन में चार पहर होथे, सुबह से लेके रात्रि तक चार पहर। सुबह कन का कथो तुमन ह? Good morning. Good मतलब अच्छा, मॉर्निंग मतलब बिहनिया। ते कोनो ल अपन ऐसे कहत हस, साबित करत हस तेहा, अच्छा बिहनिया। तोर कहे के मतलब अच्छा बिहनिया, तहन अच्छा हो जाही ओकर बर। मंझनिया कन का कहत हस? गुड आफ्टर, सुन एती ला, नून वाली, गुड आफ्टर नून, याने तोर कहे के मतलब ये हे कि अच्छा मंझनिया। सांझ कन का कथस? गुड इवनिंग, है ना? अच्छा, तोर कहे के मतलब ये हे कि बहिनी अच्छा संझा। अउ रात कन सुते के बेर का कथस? गुड, मतलब ते सामने वाला ल एके ठन बात कहत हस सुते के बेरा, अच्छा सूत जा। आज संकल्प लेना हे हमर बेटी मन ला, सनातन के बेटी मन ला। का बिहना सुत के उठहू ना बेटी हो, कहूँ ल कोनो बहिनी भेंटत, तोर पापा ल भेंटत, चाहे तोर मम्मी ल भेंटत, चाहे तोर कका ल भेंटत, सबसे पहिली का कबे? राधे राधे। बिहना ल पक्का कबे ना, मोबाइल में काकरो फोन आगे, सबसे पहिली एके भाषा कबे, राधे राधे बिहना। मंझनिया का कबे? जय जय श्री कृष्णा। सांझ कन का कहू? बिल्कुल पक्का, बिल्कुल पालन करना हे। गुरुजी के स्कूल में जाबे तो सखी सहेली मन ल कबे का? सुबह कन, मंझनिया कन, अउ सांझ के बेटी गुड इवनिंग नहीं कहना हे, का कहू? राम राम। का? राम राम बहिनी, राम राम पिंकी। एक भाषा बदलो सनातन में। अउ सुते के बेर कहीं नहीं कहना, तो का कबे गुड नाइट के जगह में? जय जय श्री राम। तो भक्ति होगे संसार में। कलयुग सम जुग आन नहीं, जो नर कर विश्वास, गाई राम गुण गन बिमला, भव तरे बिनहि प्रयास। ये हरे। 54 आदमी रद्दा म भेंट राम राम का, 54 एकम 54, 54 दूनी 108 के कंठी माला बनही। हाँ, 54 आदमी राम राम का गा, कंठी माला बन जाही तोर बर, जपे तपे कोई काम नहीं हे, 108 के कंठी माला तोर बर। ये हरे हमर सनातन। हमर बेटी बेटा मन ला देख ले, आज पूरा संस्कार धुरिया हो गे हे, अलग हो गे पूरा। हमर बेटी बेटा मन के पहनावा ओढ़ावा बदलावा सब अलग हे। मैं नहीं कहूँ परिवर्तन मत हो कहिके, लेकिन परिवर्तन ओतके हो कि हमर संस्कृति भी हमर पास में रहय, हमर संस्कार भी हमर पास में रहय। जल गे? यहाँ जरा दे ना। मोला, मोर आँखी में दिखे नहीं धरे, वो अभी जगह जगह में सबो एक्के दिखथे मोला तो। ये मन कोन हे? राम, सीता, जानकी ताय, ज्ञान, भक्ति, वैराग्य। हाँ, एकर हिसाब चले लागथे। हाँ, ये मन काय? ज्ञान, भक्ति, वैराग्य जरूरी हे तोर जीवन में। आगू आगू राम चले, पाछू में लक्ष्मण भाई, मांझे मझोलन सीता, सिया, जानकी अउ चित्रकोट बर ये तीनों झन निकले हे। अउ तीनों के यात्रा सब मंडली करना जरूरी हे। त पहिली न बेटी, एक ठन अउ बात कहत हों, संस्कार के बात। अंग्रेजी मन पहिली गाय के बारे में लिखन तेला का कहे? ऐसे हिंदी में का कहे? गाय के रचना में, हाँ, हिंदी में निबंध। अब छत्तीसगढ़ी मतलब गाय के बारे में गाय। अभी वार्षिक पेपर होगे तुंहर? वार्षिक हवो, 10 नंबर आही, 10 नंबर एमा गाय के बारे में लिखे बर बतात हों। मोर लइका पास हो कहिस ओ दिन, अर्धवार्षिक में वो, "पापा, अब्बड़ कन नंबर पाहूं, पास हो गेंव अर्धवार्षिक में हो।" त गुरुजी मन पूछिस हे का, "ते का बनबे?" किहिस मोला कथे। तो ते का बनहूं कहिस गुरुजी मन ला? का बने सपना देखे? बोल दे। ते का बनबे बेटी? नर्स कहा, नर्स। ताली बजाओ। मोरो लइका पूछिस हे, "पापा," वो गुरुजी मन किहिस, "का बनबे?" कहिके, "का बनहूं का?" कथे, "मैं का जानंव रे, ते का बनबे तेला?" "पापा, मैं पुलिस बनहूं, पुलिस।" तोर एमा त पहिली पहुंच गे हों मैं। जा, ते बुहारा हे, पुलिस बनहूं कहात हे। पागल कथा। "पापा, गुरुजी मन गाय के बारे में लिखे ल केहे हे," कथे। "त लिख ना रे। मैं बताहूं त गलत होही, ते लिख।" छत्तीसगढ़ी में लिखे बर केहे गा। हमर छत्तीसगढ़ के सरकार अब बदल दिस सनातन के लिए, छत्तीसगढ़ी में गाय के रचना लिखो केहे हे। मैं केहेंव बेटा, हमन पढ़े रे वो समय ऐसे लिखे रहेन, हमन पढ़ेन ते समय निबंध लिखे रहेन। अब छत्तीसगढ़ी में तोला केहे हे बेटा, त अपन ज्ञान अपन के पास होथे। जा कोठा में जा, गाय गरू बंधा हे, हमर सबो ह देख देख के लिखबे केहेंव। गऊ हो जा केहेंव, कापी पेन धर लिख बेटी, तहूं मन लिखहू, ठीक हे, 10 नंबर आही, 10 नंबर। वार्षिक में पहिली बता देहूं मैं, गुरुजी हों तेकर सेती, हव। गुरुजी हों मैं, लेकिन नहीं पढ़ांव एकर बारे में ज्यादा। बतात हों तोला नहीं बताना चाहिए। 10 नंबर आही, सुरता रखहू। त लइका कापी पेन धर के गिस डोकरी दाई, गाय के बारे में लिखे बर वो। पूरा कोठा ल घूम घूम के देखिस, वाह। गाय हमर दाई ए। का लिखिस? कोष्टक में बइला हमर बाबू ए। माँ कसम। अउ शुरू करे के मोला देखाय बर आहे, "पापा, देख तो अच्छा लिखे हों," कथे। गाय हमर दाई ए, कोष्टक में बइला हमर बाबू। एक रहा दे पागल कतर के। ये काय रे? ते कोठा म जाके त हम सरमेट्टा लिखत हन कथे। अब कोन जन नहीं देखाय बर आतिस ददा, त कोष्टक में लिखे गाय हमर दाई ए, बइला हमर बाबू ए, भैंसा हमर बड़े बाबू ए, भैंसी हमर बड़े दाई ए। ओ का लिखतिस? मैं केहेंव पागल, तोर गुरुजी मन गाय के बारे में केहे बेटा, केवल गाय के बारे में लिख, त बड़ सुंदर भाव लिखिस का, गाय हमर दाई, गाय ह गोबर देथे तेला हमर दाई छेना थोपथे। गाय के दू ठन सींग अउ एक ठन लंबा पूछी होथे। गाय ह घास ल खाथे अउ पानी ल पीथे। गाय के गोबर के गौरी गणेश के पूजा होथे। गाय के सबो काम आथे। गाय का खाथे? घास। पीथे का? पानी। फिर भी गाय के गोबर में शुद्धता हे, गौरी गणेश के पूजा होथे। अउ ते का खाथे सोच, आलू गोभी, सोयाबीन के बरी, तोर गोबर में माछी नहीं बैठे बेटी। फिर भी तोला अच्छा कहे हे, तोर शरीर ला अच्छा बनाए हे, त शरीर के सदुपयोग कर, तब तोला भगवान राम मिलही, माता भक्ति मिलही, अउ लक्ष्मण के संग में चल। त चलो, इला प्रकाश बिंदु संकेत करे हे, आखिरी गीत गाबो। अउ राम राज हमर सनातन धर्म के लिए, ये कलयुग में न जाने वो पापी रावण मन, त्रेता युग में हमर भगवान राम ला केवल माता कैकेयी हा समाज कल्याण के लिए, विश्व कल्याण के लिए, धरती की भार उतारे के लिए 14 साल के वनवास भेजिस। अब वो रावण ला मार के अयोध्या वापिस आइस, लेकिन कलयुग में हमर राम ला ये पापी अत्याचार मन 550 साल तक ले, बड़ बड़ वर्षों तक ले नानचन कुटिया में, तंबू में बांध के रखे रहिस। आज वो दिन आगे, ये समाज में राम राम के जमाना आगे, रामलला जी राम जन्मभूमि में पधार दिस। तो राम राज के गीत होही, एमा कोई नहीं छोड़ना हे। सब हाथ उठा के ताली बजा के भजन गाहू। चलो हो जाए एक बार। ऐसे होना चाहिए। जिंदगी की राहों में कभी खुशी और कभी गम होते हैं। जिंदगी की राहों में कभी खुशी और कभी गम होते हैं। ताली वही भक्तजन बजाते हैं जिनके दोनों हाथों में दम होते हैं। हरि ओम। ओम। बोल सियावर रामचंद्र की जय। राम राज अब आएगा। हिंदू जहां में छाएगा। भारत का हर बच्चा, बच्चा नारा यही लगाएगा। जय हो, जय हो श्री राम की। अउ सब ला कहना हे का, जय हो अयोध्या धाम की। जय हो, जय हो श्री राम की। जय हो अयोध्या धाम की। चलो, रेडी, एक, दो, तीन, चार। राम राज अब आएगा, हिंदू जहां में छाएगा। भारत का हर बच्चा, बच्चा नारा यही लगाएगा। राम राज अब आएगा, हिंदू जहां में छाएगा। भारत का हर बच्चा, बच्चा नारा यही लगाएगा। जय हो, जय हो श्री राम की, जय हो अयोध्या धाम की। हाँ, जय हो, जय हो श्री राम की, जय हो अयोध्या धाम की। राम राज अब आएगा, हिंदू जहां में छाएगा। भारत का हर बच्चा, बच्चा नारा यही लगाएगा। राम राज अब आएगा, हिंदू जहां में छाएगा। भारत का हर बच्चा, बच्चा नारा यही लगाएगा। जय हो, जय हो श्री राम। जय श्री राम। जय हो अयोध्या धाम। हाँ, जय हो, जय हो श्री राम की। जय हो अयोध्या धाम की। हो। चुप ना रहेंगे, अब ना डरेंगे, सारे जहां से खुल के कहेंगे। सारे जहां से खुल के कहेंगे, सारे जहां से खुल के कहेंगे। राम की धरती पर फिर भक्तों, हिंदू दमन अब होने न देंगे। हिंदू दमन अब होने न देंगे, हिंदू दमन अब होने न देंगे। हिंदू हैं हम, हिंदू ही रहेंगे, हिंदू धर्म के पथ पर चलेंगे। हिंदू धर्म के पथ पर चलेंगे, हिंदू धर्म के पथ पर चलेंगे। हमको कसम श्री राम की। जय हो। अयोध्या धाम की। हमको कसम श्री राम की, जय हो अयोध्या धाम की। हो जय श्री राम। देखेगी दुनिया चारों दिशा में, लहराए भगवा झंडा हमारा। लहराए भगवा झंडा हमारा, लहराए भगवा झंडा हमारा। गूंजेगी धरती और अंबर में हर हर महादेव का अब नारा। हर हर महादेव का अब नारा, हर हर महादेव का अब नारा। लेके रहेंगे हम तो अयोध्या, पीढ़ियों से इस पर हक है हमारा। पीढ़ियों से इस पर हक है हमारा, पीढ़ियों से इस पर हक है हमारा। ये धरती है ये सिया राम। जय श्री राम। निवेदन चाहूं, दोनों हाथ ऊपर करके ताली बजाना है। सब झन से निवेदन, कैमरा वाला भैया। वो पाछू के मन तको, काबर भगवान ला अगर बुलाना है तो दोनों हाथ ऊपर करना पड़ही। ऊपर मेरे राम है, हम उनके बालक हैं, वो हमारे पिता है। तो पिता को बुलाने के लिए कोंघरे ऐसा नहीं करना, इसे एकदम खोखड़ी टाइप से एकदम। चलो, एक साथ सब ताली बजा के भजन गाना है। निवेदन, सब झन ला दोनों हाथ ऊपर करना है। अउ कथे का, लीम के छांव जैसे मैंने छांव नहीं देखा। कैसे? केवट भैया के नाव जैसे मैंने कहीं नाव नहीं देखा। लीम के छांव जैसे मैंने छांव नहीं देखा। हिंदू जहां में छाएगा, भारत का हर बच्चा बच्चा नारा यही लगाएगा। वन, टू, एक, दो, तीन, चार। जय हो, जय हो श्री राम की, जय हो अयोध्या धाम की, जय हो, जय हो श्री राम की, जय हो अयोध्या श्री राम। राम राज अब आएगा, हिंदू जहां में छाएगा, भारत का हर बच्चा बच्चा नारा यही लगाएगा। राम राज अब आएगा, हिंदू जहां में छाएगा, भारत का हर बच्चा बच्चा नारा यही लगाएगा। जय हो, जय हो श्री राम की, जय हो अयोध्या धाम की, हर हर महादेव। जय हो अयोध्या धाम की, जय हो, जय हो श्री राम की, जय हो अयोध्या धाम की, हे जय हो, जय हो श्री राम की, जय हो अयोध्या धाम की। बोल सियावर रामचंद्र की।